महल मा रे, का तैं जादू करे, दिल ला काबू करे। जय जोहार संगवारी, राम राम। मैं आप मन के सीएम मानिकपुरी फिर से आप नया वीडियो लेके आ गे हूँ। और आज मैं ऐसे एक हस्ती से मिलाना चाहत हूँ जे काफ़ी चर्चित और मैम जे बहुत सारे एल्बम सॉन्ग और बहुत ही सारा फिल्म में भी काम कर चुके हैं। और आज छत्तीसगढ़ में ही नहीं, वो मुंबई में, मुंबई कलाकार से आज एक बार जर्नी चलत भी है। और काफ़ी चर्चित मैम शोभिता श्रीवास्तव जी से मैं आज आप मन ला मुलाकात करवाए बर आए हूँ। तो आप मन बने रहो वीडियो में। अब मैं आप मन ला लेके चलत हूँ शोभिता मैम के पास। तो आइए, ये हम आए हैं शोभिता मैम के घर। तो हमारे साथ में है शोभिता मैम जी। मैम, आप मन के हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। तो आप मन का बोलना चाहो अपन संगवारी मन ला? शोभिता श्रीवास्तव की ओर से जम्मो संगवारी मन, दर्शक मन ला जय जोहार, नमस्कार। और ये जेन हा कोविड के समय चलत हे, ओमा में हा सब ला यही कहूँ, अपन ध्यान रखो, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन परिवार के और अपन खास ध्यान रखो और आराम से जितना हो सके परिवार के साथ समय बिताते हुए अपन काम में ध्यान दो और सावधानी बरतो। मैम, जैसे कि आप मन के बहुत ही एक फेमस गीत रहिस हे, का तैं जादू करे। जी। तो दो लाइन बस आप गुनगुना सकते हो गीत ला। का तैं जादू करे। जी। दिल मोर डोलत हे, डोलत हे जैसे पान, मयारू आ झन होबे तैं बिरान। करे बन के कुछ नइ सुरता रे, नजर तोर दिल महल मा रे, का तैं जादू करे, दिल ला काबू करे। बहुत सुंदर मैम, जैसे कि आपके गीत और बहुत खूबसूरत गीत है, आपकी आवाज़ भी बहुत सुंदर है। धन्यवाद। और इतने ही संगवारी हो, जैसे मैम के साथ तो बातचीत तो बहुत लंबा चलही, आप मन मोर मितान के चैनल में आप देख सकते हो। और बस धन्यवाद, जय जोहार, राम राम।